बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़हर अली तव्हांजे पंहिंजे यूट्यूब स्टडी चैनल इन्फो क्रैक्स पीके विद अज़हर अली। अॼु जे जनरल साइंस जे सेशन में मूं हिकु नंढिड़ो लेक्चर प्रिपेयर करण जी कोशिशि कई आहे। उमेद तव्हांखे पसंदि ईंदो ऐं तव्हांजे ॼाण में इज़ाफ़ो कंदो। अॼु जो असांजो लेक्चर डाइट ते, बैलेंस डाइट ते ऐं विटामिन्स ते ॿधलु आहे। डाइट यानी ग़िज़ा जेका मुख़्तलिफ़ क़िस्म जे खाधनि ते ॿधलु हूंदी आहे ऐं जेको असांखे मुख़्तलिफ़ मिक़दार न्यूट्रिएंट्स जा मुहैया करे थी, जेके असांजे सिहत जे लाइ तमामु बहितर आहिनि। डाइट फ्रूटनि ते, भाॼियुनि ते, चांवरनि ते, पटाटनि ते, डेयरी प्रोडक्ट्स ते ऐं गोश्तनि ते, मच्छीअ ते ॿधलु हूंदी आहे। इंसान खे तंदुरुस्त चुस्त तवानो रहण जे लाइ इन क़िस्म जे खाधनि जी तमामु घणी ज़रूरत पए थी त जीअं हू पंहिंजी सिहत जेकी आहे उहा मेंटेन करे सघे। जेकॾहिं असां पंहिंजी डाइट में इन्हनि सभिनी खाधनि जो पूरो हिसो शामिलु कंदासीं त उहा हिकु बैलेंस्ड डाइट चवंदा, यानी मुतवाज़िन ग़िज़ा, जंहिंमें उन्हनि खाधनि जो मिक़दार न असां वधीक वठंदासीं न असां बॉडी जे रिक्वायरमेंट खां घटि वठंदासीं। जेकॾहिं असां वधीक वरितोसीं त उहो हिकु क़िस्म जो नुक़सानु पैदा करे सघनि था। जेकॾहिं असां घटि वरितोसीं उन्हनि जो हिसो त बि असांजे सिहत ते वॾो फ़र्क़ु पइजी सघे थो। मुख़्तलिफ़ क़िस्म जा खाधा मुख़्तलिफ़ कैपेसिटी रखनि था, उन्हनि में कैलरीज़ जो पंहिंजो मिक़दारु हूंदो आहे। इहो डिपेंड करे थो त माण्हू जी उमिरि केतिरी आहे, छा हू नंढो आहे, छा हू पोड़ो आहे, छा औरत आहे या हिकु मज़दूर आहे। जेको माण्हू कमु घणो कंदो उनखे खाधे जी ज़रूरत घणी पवंदी, जेको माण्हू कमु घटि कंदो उनखे खाधे जी घटि ज़रूरत पवंदी। आम तरह सां माण्हूअ खे ॾींहं में 2000 खां 2200 कैलरीज़ जी ज़रूरत पवे थी, जेके हू मुख़्तलिफ़ खाधा खाई पूरो करे थो। पर जेकॾहिं असां चऊं त सभु 2200 कैलरीज़ हिकिड़ो खाधो हुजे त इहो नामुमकिन आहे, जेको सिहत जे लाइ पिणु नुक़सानकार आहे। साॻिए तरीक़े सां औरत जे लाइ जेकी रिक्वायरमेंट आहे उहा 1800 खां 2000 ताईं आहे। उन जी वजह इहा आहे त औरत जो जेको मेटाबॉलिज़म आहे उहो मर्द खां इंतिहाई स्लो आहे, हुन में खाधे डाइजेशन करण जी सलाहियत घटि आहे। इन जे करे मर्द खे घणनि कैलरीज़ जी ज़रूरत हूंदी आहे ऐं औरत खे घटि कैलरीज़ जी ज़रूरत हूंदी आहे। उहे कैलरीज़ उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जा खाधा पूरी करे सघनि था ऐं माण्हूअ खे तंदुरुस्त ऐं तवानो बणाए सघनि था। खाधे में अंदरि मौजूदु जुज़ा न सिर्फ़ु बुख खे ख़तमु कनि था, असांजी एनर्जी रिक्वायरमेंट पूरी कनि था, बल्कि उन में अंदरि फाइटो केमिकल्स जे मौजूदु हुअण जे करे उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जी बीमारियुनि सां पिणु मुंहुं ॾियनि था, जंहिंमें मुख़्तलिफ़ क़िस्म जे बीमारियुनि जी रिस्क जेकी आहे उहा छा थी थिए घटिजे थी। खाधे खे ॿिनि हिसनि में विरिहायो वियो आहे। हिकिड़ो आहे मैक्रो न्यूट्रिएंट्स ऐं ॿियो आहे माइक्रो न्यूट्रिएंट्स। जेके असां खाधो घणे मिक़दार में वठूं उनखे मैक्रो न्यूट्रिएंट्स चइबो आहे। मिसाल जे तौर ते जीअं कार्बोहाइड्रेट्स हिन सां मानी खाऊं था घणे मिक़दार में खाऊं था, ऐं माइक्रो न्यूट्रिएंट्स उहे आहिनि जेके असां घटि मिक़दार में वठूं। मिसाल जे तौर ते जीअं विटामिन्स थी विया, मिनरल्स थी विया। असां माइक्रो न्यूट्रिएंट्स में विटामिन्स जी ॻाल्हि कंदासीं छो त असांजे टॉपिक में बि इहे शामिल आहिनि। मां ॿिया लेक्चर बि प्रिपेयर कंदुसि जंहिंमें कार्बोहाइड्रेट्स, फैट्स, लिपिड्स ते बि ॼाण जेकी आहे उहा फ़राहम कई वेंदी। विटामिन्स जो मतिलबु आहे लाइफ सपोर्टिंग माइक्रो न्यूट्रिएंट्स। विटामिन्स जिस्म में सिंथेसाइज़ न थींदा आहिनि। सिंथेसाइज़ थियण जो मतिलबु इहो आहे त जिस्म उन्हनि खे न ठाहींदो आहे, उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जा खाधा खाई करे हासिलु करे सघजनि था। विटामिन्स जो क्लास जेको आहे या क्लासिफिकेशन जेकी आहे उहा माइक्रो न्यूट्रिएंट्स में इन जे करे थी अचे छो जो उन्हनि जो घटि मिक़दार वठिणो थो पए। जेकॾहिं असां उन्हनि विटामिन्स जो एक्सेस में इस्तेमालु कंदासीं असां मुख़्तलिफ़ क़िस्म जे नेगेटिव असरनि खे मुंहुं ॾींदासीं, जेको पिणु असांजी सिहत लाइ इंतिहाई ख़तरनाक आहे। विटामिन्स जा ॿ क़िस्म हूंदा आहिनि,
जीअं त तव्हांखे हिन स्लाइड में नज़र अची रहियो आहे त ॿ क़िस्म कहिड़ा आहिनि। हिकिड़ा सॉल्यूबल इन वाटर जेके पाणीअ में हल थियनि, इहा शइ ज़हन नशीन करे छॾियो, बिल्कुलु ई ज़हन विझी छॾियो त बी ऐं सी जेके आहिनि उहे पाणीअ में हल थींदड़ आहिनि, ऐं ॿिया उहे आहिनि जेके ऑर्गेनिक सॉल्वेंट या फैट में हल थियनि। उहे विटामिन्स कहिड़ा आहिनि? A, D, E, K। हिननि शयुनि खे बिल्कुलु ई तव्हां रिमेंबर करे छॾियो, ज़हन नशीन करे छॾियो। मुख़्तलिफ़ क़िस्म टेस्टुनि में पुछा वञनि था त कहिड़ा विटामिन्स जेके आहिनि उहे पाणीअ में हल थींदड़ आहिनि ऐं कहिड़ा जेके आहिनि उहे फैट में हल थींदड़ आहिनि। त स्क्रीन ते साम्हूं आहिनि, तव्हां स्क्रीन शॉट हिन जो करे छॾियो, नोट करे छॾियो। मुख़्तलिफ़ क़िस्म टेस्टुनि में पुछी सघनि था ऐं पुछा विया आहिनि प्रीवियसली। हीअ विटामिन्स जो चार्ट आहे जंहिंमें जेकॾहिं विटामिन्स जी मौजूदगी न हुजे त कहिड़ी बीमारी खे असांखे जेको आहे मुंहुं ॾियणो पवंदो, उहो पिणु ॿुधायो वियो आहे। हिकु नज़र हिन चार्ट ते विझंदासीं। जेकॾहिं विटामिन ए जी कमी हूंदी त असांखे राति जो ॾिसण में तकलीफ़ थींदी, असां नाइट विजन जेको सही न हूंदो। ॿी विटामिन आहे बी कॉम्प्लेक्स। बी कॉम्प्लेक्स हिन करे था चऊं छो त बीअ जा ॿिया केतिरा ई मिनरल असां हिन में शामिल अची था आहिनि, जीअं चार्ट में नज़र अचे पियो। विटामिन बी मसल्स जे लाइ भली आहे, हॾनि जे टुटण खे रोके थी, स्किन खे बहितर बणाए थी, वेट लॉस नथी थियण जे, रेड ब्लड सेल्स खे सपोर्ट करे थी, दिलि जे बीमारी जे लाइ मुफ़ीद आहे, डायरिया वग़ैरह खे रोके थी। हुन खां विटामिन सी जो आम नालो एस्कॉर्बिक एसिड आहे। इन शइ खे बि ज़हन नशीन कयो, जंहिंजो कमु आहे ॾंदनि मां रत अचण खे रोकणु, हॾनि जा जॉइंट्स वग़ैरह मज़बूत करणु। विटामिन डी हॾनि खे मज़बूत करे थी। विटामिन के ब्लड क्लॉटिंग में कमु अचे थी। जॾहिं असांखे हल्को कट ईंदो आहे त रत वहण खां पोइ हुते बी ईंदो आहे, इन खे ब्लड क्लॉटिंग वारो प्रोसेस चइबो आहे, जंहिंमें रत ॼमी थी वञे थी कहंदे। ऐं विटामिन ई रेड ब्लड सेल्स खे बहितर बणाए थी। त अॼु जो लेक्चर हिते ई पूरो कंदासीं। थैंक यू फॉर वॉचिंग माई यूट्यूब चैनल। अल्लाह हाफ़िज़।